रितेश पांडे के बहुत ही बवाल लाजवाब होली गाना आइल बा भैया, जौन गाना के नाम हो लहरे लाई। एकरा में फीमेल गायक बड़ी शिल्पी राज भैया, भोजपुरी इंडस्ट्री के शेरनी गायक रितेश पांडे के भैया बैक टू बैक खतरनाक गाना आइल बा। जौन उहे रितेश पांडे जौन 1000 मिलियन उनकर गाना चल गया हेलो कौन, आज होली के स्पेशल गाना आइल बा रितेश पांडे के भैया एकदम जलावा भाई। गाना के लिखल बड़े मंजी मीत लाजवाब बा। रितेश पांडे के भाई जलावा बाटे। जब रितेश पांडे गाना के आवे लगला मार्केट में तो केकरो ना बाजेला बाबा, हर जगह रितेश पांडे का भैया एक से एक हिट गाना बा। मजनुआ वाला मजनुआ मरिए जाइए एकदम बहुत बवाल गाना बाटे रितेश पांडे के। होली के गाना भैया लहरे लागी, केकरा लहरता ई बताओ लो कमेंट करके। रितेश पांडे के गाना हर एक जगह बाजे चाहिए कि होली में ठुमका सारा ही भोजपुरिया दर्शक जरूर लगे हैं होली में भैया, इतना तो चल बनबे करी। एकदम बवाल गाना बा रितेश पांडे के। शिल्पी राज के भैया नाम के मुताबिक कि शिल्पी राज के हर एक जगह बोल बाला बा। कोनो भी भोजपुरी के कलाकार रखो शिल्पी राज बवाल गाना बवाल बा भैया, हमारा बहुत मस्त लगा था। अब तुम लोग के क्वेश्चन लगा तो कमेंट करके जरूर